बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। सिंध टीवी न्यूज़ जो प्रोग्राम ब्यूरो टाइम सां गॾु जो मेज़बान अज़हर गुलसरकी हाज़िर आहियां। ईद जे ॾिहाड़नि गुज़रण खां पोइ जीअं त अॼु ईद खे चोथों ॾिहाड़ो आहे ऐं बरसातुनि जो सिलसिलो बि जारी रहियो ईद दौरान। ऐं हीअ क़ुर्बानी वारी ईद हुई ऐं क़ुर्बानी बि सुन्नत इब्राहिम जी तौर ते मुस्लमान क़ौम करे रही आहे। ऐं उन क़ुर्बानीअ जूं जेके गंदगी थिए थी या वरी जेको बारिशुनि जे करे शहर इलाइक़ा समूरा ॻोठ शहर बस्तियूं वाहण सभु भिॼी पिया ऐं उते गंदगी फैलिजी वई सॼी। ऐं जेके कचा इलाइक़ा या पका इलाइक़ा जिन में घणेई बरसाति पवण जे करे उहे नालियूं ओवरफ्लो थी वियूं ऐं शहरनि अंदरि बि हिकिड़ी गंदगी फैलिजी वई ऐं समूरे जो समूरी सूरत हाल ॼणो हिकिड़ी बदबूदार बणिजी वई। ऐं वेतर क़ुर्बानी करण जे करे जेके क़ुर्बानी जे जानवर खे ज़बह करण खां पोइ उन जूं गंदगी निकिरे थी उहा बि हिकिड़ी बेएहतियाती जे करे या हिकिड़ी ग़ैर ज़िमेदाराना सूरत हाल जे करे उहा बि हिकिड़ी बदबू जो सबबु बणिजे थी ऐं शहरनि जी ख़ूबसूरती सख़्तु मुतासिर थिए थी। अहिड़ीअ तरह सां जैकबाबाद ज़िले अंदरि बि साॻी सूरत हाल रही ऐं बरसातुनि जे करे गंदगी थी ऐं जेके क़ुर्बानी कई माण्हुनि उन्हनि जे जानवरनि जी जेके गंदगी फैली उन्हनि खे या त हिकिड़ा जैकबाबाद शहर आहे उन शहर में त स्लाटर हाउस हुजणु खपनि पर अफ़सोस को उते स्लाटर हाउस फ़ाल कोन्हे, हुजण जे बावजूदि फ़ाल कोन्हे। ऐं हिते हर माण्हू पंहिंजी मर्ज़ीअ सां जिथे वञे थो उते जानवर ज़बह करे छॾीनि ऐं उहा गंदगी फैलिजी थी वञे ऐं उनखे सफ़ाई करण जे लाइ जेके म्युनिसिपल अमलो हुजे थो ज़ाहिर ॻाल्हि आहे उन्हनि जी ग़ैर ज़िमेदाराना रवश अॻ में ई आहे। उहो शहर अॻ में ई गंदगी जे वर चढ़ियल रहनि था त वेतर अहिड़ी सूरत हाल में उहो वेतर मसइलो बणिजी वियो आहे। हाणे हिन वक़्तु असां हलंदासीं ठुल्ह ॾांहुं त ठुल्ह में उते छा सूरत हाल आहे सफ़ाई सुथराई जी, उते म्युनिसिपल अमले केतिरो कमु कयो आहे या हीअ जेका बरसातुनि जे करे गंदगी थी या क़ुर्बानी जे जानवरनि खे ज़बह करण जे लाइ गंदगी थी उन हवाले सां जेको उतां जो म्युनिसिपल अमलो आहे उन केतिरी ज़िमेदारी अदा कई, उतां जे माण्हुनि जो छा चवणु आहे। अचो त ठुल्ह मां सरमंद सां राब्तो करे उतां जी सूरत हाल खे ॾिसूं। जी बिल्कुलु अज़हर साहब, जेको तव्हांखे पाण मालूम आहे त पूरे सिंध में केतिरनि ॾींहंनि खां वठी बरसाति जो सिलसिलो जारी आहे ऐं गुज़िरियल ईद खां अॻु या ईद खां पोइ जेके बरसातियूं थियूं उन बरसातियुनि जे करे जेके सिंध जा केतिरा इलाइक़ा ॿुॾी विया। इंतिज़ामी म्युनिसिपल कमेटी ऐं पब्लिक हेल्थ जे नाले सां केतिरा इलाइक़ा हिन वक़्तु बि ॿुॾियल आहिनि। पर जेका उन ठुल्ह में जेका उते सूरत हाल ॿी आहे, ठुल्ह में जेको म्युनिसिपल अमलो ऐं जेका पब्लिक हेल्थ वारनि जे तरफ़ां जेको कमु तेज़ी सां जारी आहे। मुख़्तलिफ़ जेके इलाइक़ा जेके बरसाती पाणी में ॿुॾी विया, शाही बाज़ार हो, मियारको बाज़ार हो, स्टेशन रोड हो, जंगल मोड़ हो, रियाज़ कॉलोनी, मदीना रोड, मैन प्राइमरी स्कूल, केतिरा इलाइक़ा जिते 2 खां 3 फुट पाणी बीहजी वियो। उहो पाणी हिन वक़्तु जेका उते क्लियर करायो आहे जेतो 14 खां पोइ वरी बरसातुनि जो जेको पंहिंजो सिलसिलो शुरू थियो। इन हवाले सां असां हिते ॻाल्हाईंदासीं, कोशिशि कंदासीं ठुल्ह जे शहरनि सां ॻाल्हि ॿोल कयूं ऐं म्युनिसिपल कमेटी या पब्लिक हेल्थ जे कंहिं नुमाइंदे सां ॻाल्हि ॿोल कयूं त तव्हां इन हवाले सां कहिड़ा इंतिज़ाम कयो, पाणी खे निकाल करण लाइ कहिड़ा इंतिज़ाम कया आहिनि। हाणे जेका 14 खां जेका बरसातूं जो सिलसिलो शुरू उन लाइ तव्हां कहिड़ा उपाउ वरिता, अचो त हुन सां ॻाल्हि ॿोल कयो। साईं बिल्कुलु निकाल न थी सघियो। असां ईद वारा ॾींहं बि घर में गुज़ारियासीं ऐं गिलियुनि में महलनि में हिन वक़्तु बि तमामु कंहिं गंद थी वियो आहे, बदबू थी वई आहे। जेको इंसानु उज़ई जीअं कयो आहे उज़ई वारो गंद बि उते उन्हनि उछलियो आहे। बिल्कुलु ईंदमि ठुल्ह हिकिड़ो लाकारा थी वियो आहे, मुकमल ठुल्ह हिकु माना हिननि ख़तमु करे छॾियो आहे। पाणी जेको मुकमल बीठो आहे हे हाणे अञा आया न आहिनि, हे पंहिंजे मदद पाड़े वारनि गॾिजी करे इहो पाणी कढियो आहे ऐं टाउन वारा न आया ऐं हीअ सूरत आहे बिल्कुलु सॼे ठुल्ह जी इहा ई सूरत आहे। बिल्कुलु असां हे नाहिल जेके नाहिल असांजे मथां मुसलत कया विया आहिनि। भई हिन टाउन वारनि खे असां छा चऊं। बिल्कुलु ऐं जॾहिं बरसाति पए थी, थोरी बरसाति कलाक जे बरसाति में सॼो ठुल्ह ॿुॾी थो वञे ऐं उहो नाली जो पाणी बि ॿाहिरि थो अची वञे छो त नालियूं मथे आहिनि, रोड हेठि आहे, नेकाल बिल्कुलु न आहिनि। हिननि करप्शन करे सॼो माल हड़प करे छॾियो आहे। असां जेके वज़ीर आला खे अपील था कयूं त महिरबानी करे ठुल्ह खे नज़रअंदाज़ न कयो वञे। ठुल्ह हिकु वॾो तालको आहे। साईं जेॾी महिल इलेक्शन थिए पई त उन्हनि जेॾी महिल बरसाति पई त सभु हिते मौजूदु हुया। हाणे जॾहिं इलेक्शन खटे विया, धांधली सूरत में खटे विया, हाणे मां चवां त असांजे वार्ड में 7 वार्ड आहे, 7 वार्ड जो ग़ुलाम मुर्तज़ा बुढ़ो उथियलु आहे। हिन वक़्तु ताईं नज़र ई न आयो आहे, को 10 वार्डनि में कोई मेंबर नज़र न आयो आहे। हिन वक़्तु ताईं हुननि खे खटे वेही रहिया आहिनि। हाणे त हुननि लाइ मसइलो ई न आहे, उहे 5 साल ईंदा ई न, इहो असांखे गुज़ारिणो पवंदो, उहे न ईंदा असां ॾे। सूरत हाल तव्हांजे साम्हूं आहे। हींअर बीठा आहियूं कंदकोट रोड सां, हिते खणी सुकल आहे। उहो साम्हूं तव्हां जेकॾहिं ॾिसंदव या अॻिते रियाज़ चौक ते वेंदो या हिन पासे तव्हां जेकॾहिं स्टेशन रोड सां वेंदो, जाते काथे सिर्फ़ु तव्हांखे गंदगी नज़र में ईंदी।
म्यूनसिपल कमेटी जो जेको अमलो आहे उहो किथे बि तव्हांखे नज़र कोन ईंदी। हेॾे खणी बरसाती पाणी हिननि निकाल कयो, जहिड़े टाइम बरसाति हले पियो त हिननि जूं कुझु मशीनरियूं हलनि पियूं, हाणे जॾहिं बरसाति बीठो आहे त हिननि जी का मशीनरी ज़ाहिर ई कोन्हे। उनजे करे असां शहर वासियुनि खे जेके ॾुखियाईनि में मसइला पेश अचनि था पिया, असां हिननि खे इहो गुज़ारिश कयूं था पिया, असांजो मुतालबो कयूं था, इहो असांजो हक़ आहे त शहर में जेका गंदो पाणी आहे इहो फिलफोर निकाल कयूं। इन्हनि जो इहो फ़र्ज़ में शुमार थिए थो पियो। के दोस्त वरी पोस्टूं रखनि था त CMO साहब ज़बरदस्त कमु करे थो पियो, CMO साहब पाणी निकाल थो करे। बाबा इहो हुनजे फ़र्ज़नि में शामिल आहे, उहो पघार वठे थो पियो। असां जेको आवाम टैक्स अदा कयूं था पिया, उन टैक्स मां उन्हनि खे पघार थो मिले। असां वरी बि उन्हनि खे इहा ई गुज़ारिश कयूं था पिया त बराए महिरबानी जिन रोडनि ते गंदो पाणी बीठो आहे उहो फिलफोर निकाल कयो वञे। नाहेल इंतज़ामिया आहे असांजी हितां जी, का बि शइ नाहे। हालांकि हे तव्हां महला मेन रोड आहिनि, मेन रोड वेकरा आहिनि, तंहिंजे करे हिते थोरो घणो निकाल जो सिस्टम बहितर आहे। बाक़ी जेकॾहिं मां हिंदूमाला जो रहवासी आहियां, तव्हां हिंदूमाला में हाणे बि तव्हां विज़िट कंदव न, उते एतिरो गंद पियो आहे, एतिरो गंद पियो आहे जो उनजी का इंतिहा बि कोन्हे। तव्हां माण्हू टपण जहिड़े बि लाइक़ु न आहे, धप किन किचिरो एतिरो वधी वियो आहे जो ईअं महलनि में तव्हां वञो न तमामु घणो गंद आहे। बाक़ी ॿाहिरियों साइड त मेन रोड आहिनि, वॾा रोड आहिनि, ऑलरेडी उनजो पाणी वेकिरो थी वञे थो, पंहिंजे वेकिरे सां हलियो थो वञे। तंहिंजे करे हीअ चवनि था त असां वॾी सफ़ाई कई आहे। न काउंसलर त माशाल्लाह आहे, मिलण में पूरा हुआ, कंडनि में पूरा हुआ, वॾेरनि जे बंगलनि ते पूरा हुआ। उन्हनि खे कहिड़ी ख़बर, उन्हनि जो कमु छा आहे? उहे अहिड़ा ई माण्हू आणींदा न जेके असांजे येसमैन हुजनि। वॾेरनि जो येसमैन हूंदो, उन्हनि जो छा वञे कमु आहे, अची करे नालियूं ठाहींदा या कुझु बि कंदा, उनजो को बि न आहे। उनजो कमु इहो आहे बसि तव्हां जीअं चवंदो, साईं जन चवंदो हा त हा, न त न। उन टाइम त साईं हाणे वोट वठिणो आहे त मां घिटी जो ॿुहारो बि पाण ॾींदुमि, नाली बि मां पाण साफ़ु कंदुमि, तॾहिं त कमु थींदो न। उहो 2 ॾींहं बसि हिकिड़ो ड्रामेबाज़ी करे, जीअं हाणे मुराद अली शाह उते ड्रामेबाज़ी कराची में कई त बीठो हुयो पाणी में विच में, पोइ हर को चए पियो त साईं हिन जहिड़ो तव्हांखे CM मिलंदो ई कोन। जेकॾहिं इहो न मिलियो त तव्हांखे परवेज़ खटक जहिड़ा मिलंदा। अफ़सोस आहे मूंखे चवणो पिए थो, बसि ड्रामेबाज़ी करे मोटी था अचनि, 2 ॾींहं ते हाणे लभिन असांखे। इहो इलेक्शन जो दौरु हूंदो आहे न, त पोइ हर को माण्हू अची ॿेड़नि में निकिरी करे अची ॿाहिरि वेहंदा आहिनि त असांजो कमु हीअं, असांजो कमु हीअं। सॼे शहर में जेको आहे निकाल न आहे, पाणी रोकियो पियो आहे, न का जेको आहे सो इंतिज़ामिया आहे, न को असांजा जेके पब्लिक जेको आहे सो हेल्थ जा जेको आहे नुमाइंदा आहिनि। साईं तव्हां ॾिसो था पाण शहर जो निकाल न आहे, सॼो शहर किन लॻो पियो आहे। हर शहर में 2 फुट 2.5 फुट पाणी बीठो आहे। अमरूद जो ॾिसो, टाउन जे अॻियां तव्हां ॾिसी अचो, हर जॻह ते पाणी अधु बीठो आहे। थियो हिते मोटर आहिनि कोन, मोटर जेके सरदारनि जे बंगलनि ते पिया आहिनि, वॾेरनि जे बंगलनि ते पिया आहिनि, थिया भंगी वेचारा बाल्टियुनि ते पाणी कढनि था पिया। ऐं इन जे बावजूदि असां अॼु तव्हां ॾिठो हूंदो, असां नेट ते बि रखियो आहे त उन्हनि जा 12 हज़ार भंगींदा मोहम्मद ॻोल्हे कटाया विया आहिनि। तंहिंजे करे छाजे करे बाबा इंसाफ़ त इहो हुजणु खपे हा, त उन्हनि जी राति ॾींहुं महिनत करनि था, बाल्टियुनि ते पाणी कनि था, उन्हनि खे 2-3 हज़ार वधाए ॾियनि त उनजे बचनि जो गुज़ारो करे। इन जे बावजूदि उन 12 हज़ार कटाया आहिनि, डिफेंस पघार नथी ॾी वञे। ईदगाह ॾिसो, साईं दामन अली शाह जो, साईं ईशान अली शाह जो अॼु बि 3 फुट ईदगाह में पाणी बीठो आहे, जंहिंमें हज़ार माण्हू मुस्लमान निमाज़ पढ़ंदा हुआ। इबाद जॻह उहे उते पाणी सां भरे बीठा आहिनि, कोई इंतज़ाम न आहे। नाल साईं साफ़ु ॾिसो था हालत, हाणे हिते रबर चौक हाणे साफ़ु थियो आहे, इहो उस जे करे थियो आहे, हुननि जी पंहिंजी महिनत कोन्हे। बिल्कुलु हा, अॼु थियो आहे SG माफ़ी जे अॻियां, कोरट जे अॻियां, अॼु बाल्टियुनि ते मां नेट ते ॾिसो, बाल्टियुनि ते बाबा मोटर काॾे आहे? हेॾी बरसाति ॿुधाइनि था 2 ॾींहं, 14 खां 19 तारीख़ ते 4 ॾींहं मोटर काॾे आहे? मोटर था 1-2 मोटर आहिनि किथे हलनि था, उहे मोटर में पुछनि त नाकारा लॻा पिया आहिनि। साईं असांखे ॾिसण में कुझु बि नथो अचे पियो, बीमारी थी थी हाणे ॾिसो, किन थींदो, बदबू थी आहे शहर में। तव्हां त सोनवा खां त टपो साईं बाज़ार में बदबू थी वई आहे, किन कारो गारो थी वियो आहे, को ट्रैक्टर कोन्हे, का कीन कोन्हे, का ट्रैक्टर काॾे आहे? अकबर खान जे दौर में ॾिसो ताड़के नादमो ट्रैक्टर हुया, टालियूं, का शइ न आहे, कोई इंतज़ाम न आहे। भंगी जेको बसि बाल्टियुनि ते कमु करनि था, कोरियुनि ते, बाक़ी ॿियो इंतज़ाम कुझु बि न आहे। कुझु बि कोन्हे, छा खाइण जे कढनि इहे सभु। जीअं बि MP MNA थी विया हितां जा, जंहिंखे उन्हनि खे पकड़े हिते बीहायो, भवाए पाणी कढियो तव्हां। हाणे तव्हां ॾिसो कराची में लिहारे में जो बिजली जो लोड शेडिंग हुयो, MP MNA खे पकड़े उन ते उते बीहाए चयो असांखे बिजली मां तूं करे ॾियो। चिक लॻी पई आहे, गोॾे जेॾो पाणी बीठो आहे। काथां जेकॾहिं पाणी कढनि था, हिकिड़ा ख़ुदा वास्ते नलका लॻल आहिनि थाणे A सेक्शन जी वटि में, हितां जेको किनो पाणी आहे सॼो उहो कढी उन्हनि जी वटि में वञी हारनि था। 3 मोड़े सुबुह वियासीं, बाक़ी हाणे हितां जा नाज़िम या को ज़ाहिरी कोन्हे को। बाबा हे नलका ख़ुदा वास्ते लॻा आहिनि, अवाम पाणी भरे थो, तव्हां अवाम खे पाणी ॾिनो त कोन्हे, अञा रहंदो इहो तव्हां पाणी फिरियो था। चई न बसि हे पाणी सुकी वेंदो। बाबा सुकी कीअं वेंदो? इहो पाणी जर में वञे थो, इहे नलका ख़राबु थी वेंदा, नलका मिठा न थींदा। बहरहाल को मरण जे लाइ तयारी कोन्हे को। जेको किनो पाणी आहे शहर जो काॾों बि आने, शहर में अंदरि तव्हां वञी हालत ॾिसो, कंहिं बि राबर चौक को, जंगल मोड़, रियाज़ चौक को, कंहिं बि जॻह ते ॾिसो, मेन बाज़ार आहे, ढक बाज़ार, उन में ॾिसो त गोॾे जहिड़ो पाणी बीठो आहे।
कुझु बि कोन्हे, का शइ बि कोन्हे, काॾूं असां त का शइ केरी वारा कख ई कोन था ॾिसूं, कुझु बि कोन अथनि। हे छड़ो ख़ाली हवा लाहियूं, को वोट त कोन थिया आहिनि। हे त वोट पंहिंजा पाण कयूं, पंहिंजो पाण हलिया विया आहिनि। साईं तक़रीबन अॼु जेकी बरसाति असांजी अॼोको ॾींहुं बरसाति न पई आहे, मुसलसल 4 ॾींहं असांजे हिन तालके ठुल में बरसाति जो वसकारो हुयो ऐं आख़िरी ईद वारी राति जेकी बरसाति पई उहा तमामु ज़बरदस्त ऐं ज़ोरदार बरसाति हुई। असां कोशिशि कईसीं त असां ईद वारे ॾींहुं माण्हुनि खे रिलीफ ॾियूं ऐं असां कोशिशि कईसीं अॻ में बि जॾहिं पाणी बरसाति जो बीहे पियो असां उन टाइम पाणी खे निकाल कयूं पिया जेके असां वटि वसायल हुया। ऐं असां अॼु बि जेको रहियो खयो पाणी अॼु बि असांजूं सॼियूं टीमां हिन में असांजे शहर में कमु करनि पियूं ऐं मोटर हलनि पिया ऐं सुठे नमूने सां असां जेको आहे कोशिशि कई आहे त असां शहर जे माण्हुनि खे रिलीफ ॾियूं सफ़ाई जे मैटर ते पाणी निकाल करे वियासीं। हिन वक़्तु जेको स्टेशन रोड आहे, बलोच कॉलोनी आहे, इन खां पोइ तव्हां अचो SDM रोड आहे, उहो बि असां क्लियर करे आहियूं, हिंदू महल आहे उहो क्लियर करे आहियूं। उन खां पोइ पुराणी प्रेस क्लब जेकी आहे असांजी, ऐं अॻिते वेंदव जंगल मोड़ आहे, उन खां पोइ अॻिते वेंदासीं असां रियाज़ चौक आहे, असां उहो बि क्लियर करे आहियूं। उन खां फिरी ईंदासीं असां अंदरि जामिया मस्जिद चौक आहे ऐं मेन म्यूनसिपल जो जेको रोड आहे, असां मेन वॾे में वॾा इहे जिते पाणी 3 खां 4 फुट पाणी बीहजी वञे थो ऐं असां अॼु जेको आहे इन्हनि खे क्लियर करे विया आहियूं। जी बिल्कुलु अज़हर साहब, त तव्हां ठुल जे शहरनि जी ॻाल्हियूं ॿुधियूं, उन जो चवणु आहे त ठुल शहर में जेतोणीकि म्यूनसिपल अमले ऐं पब्लिक हेल्थ वारनि ईद वारे ॾियारे में बरसाति जो पाणी निकाल कयो, जेके मुख्य जेका रोड आहिनि उते त पाणी निकाल थी सघियो आहे, पर जेका शहर जो घिटियूं रोड रस्ता जेके आहिनि उहो हुन में इन वक़्तु बि पाणी बीठल आहे। गंद जा जेके ढिग लॻा पिया आहिनि शहरनि जो चवणु आहे त म्यूनसिपल अमलो ख़ासि करे पब्लिक हेल्थ वारनि खे इहो घुरिजे त फौरी तौरु जेका ठुल शहर में जेका बरसाती पाणी निकाल कयो। हुन चयो त बरसाती पाणी बीहण करे शहरी जेको कारोबार उहो मुतासिर थियो आहे, ख़ासि करे ईद वारे ॾियारनि जेके ईद जा 3 ॾियारा हूंदा आहिनि, जेके कमाई जा ॾियारा हूंदा, दुकानदार बंदि आहिनि, जिते बरसाती पाणी हूंदो, जिते 2 खां 3 फुट पाणी बीठो हूंदो त ज़ाहिर उते कारोबार मुतासिर थियो शहरनि जो। इहो चवणु आहे त इहो बरसाती पाणी निकाल करे कयो वियो उन शहरनि जो। इहो बि चवणु आहे त 14 तारीख़ खां जेके बरसातूं उन लाइ जेका तकड़ा क़दम खणणु घुरिजे। जॾहिं इन वारे म्यूनसिपल कमेटी जे एडमिनिस्ट्रेटर मोहम्मद नवाज़ गोले सां ॻाल्हि ॿोल्हि उन चयो त असां शहर जा मुकमल रस्ता जेका उहे साफ़ कराइनि, पर घिटियुनि ऐं गलियुनि में कमु हलंदा। जेतोणीकि म्यूनसिपल अमलो चयो त असां शहर में सफ़ाई कराए, पर शहरनि जो चवणु आहे त शहर में उहो कमु न थी सघियो आहे जेको थियणु घुरिजे। जी जी तव्हां ठुल जी सूरत हाल को तव्हांखे आगाही ॾिनीसीं ऐं ठुल खां पोइ हाणे हलंदासीं असां जेकबाबाद ज़िले जे हिकिड़े ॿिए अहम तालके गड़ी खेरे ॾांहुं, त उतां जी कहिड़ी सूरत हाल आहे, छो जो बरसातुनि उते बि उन इलाइक़नि में बि गंदगी कई आहे ऐं पाणी सॼे शहर जी सभु घिटियुनि में ऐं नालियुनि जो ओवरफ्लो थियण जे करे उहो गंदगी वारो गंदो पाणी बि बीठल हुजे थो ऐं हिकिड़ो माण्हुनि जे लाइ अचु वञु बि हिकिड़ो मसइलो बणियलु हुजे थो। उते कुर्बानी वारी ईद जे करे जानवरनि जे ज़बह करण खां पोइ जेका सूरत हाल बणी या पाणी बारिश जे पाणी जे करे, बरसाति जे पाणी जे करे उते कहिड़ी सूरत हाल बणी, उतां मोहम्मद इब्राहिम अबड़ो सूरत हाल खे फोकस करे रहियो। अचो त गड़ी खेरे बाबति सूरत हाल ॾिसूं। जी बिल्कुलु अज़हर साहब, अगरि बरसातनि जे हवाले सां मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त ॿियनि शहरनि जी भेट में गड़ी खेरो अंदरि जेको आहे साफ़ सुथराई जेको कमु आहे त उहो बहितर रहियो आहे ऐं गड़ी खेरे जो जेको ड्रेनेज सिस्टम आहे उहो बहितर हुजण जे करे बरसाति जेका थींदी आहे त जेतिरी बि माना तेज़ बरसाति हुजे त उनजो पाणी जेको आहे बरसाति बंदि थियण खां बाद 1 घंटे अंदरि जेको आहे मुकमिल तौर ते ड्रेनेज जे सिस्टम जी माना बहाली सबबु शहर खां निकिरी वेंदो आहे। ऐं इहो पिणु तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां त ईद जा जेके 3 ॾींहं आहिनि हिते जेको आहे त टाउन कमेटी पारां टाउन अमलो जेको आहे स्वीपरनि पारां सफ़ाई जो अमल जारी रखियो वियो ऐं जेको आहे 3 ॾींहं हिते जेके जानवर क़ुर्बान कया विया उन्हनि जेके आलाइश हुई, जेका जानवरनि जी गिलासत हुई, उहा शहर जी घिटियुनि मां खणी करे स्वीपर जेके आहिनि ट्रैक्टर या मुख़्तलिफ़ जेको आहे त गाॾियुनि ज़रिए ॿिए हंधि जेको आहे खणी विया शहर खां परते वञी करे उते दफ़नायूं हुयूं, उते उहो गंद जी किचिरो जिते उछलियो वेंदो आहे उते उछलायूं हुयूं, जंहिं सबबु शहर जूं जेके घिटियूं आहिनि उते बदबू कान थी ऐं शहर जूं जेके घिटियूं आहिनि रोड रस्ता आहिनि उहे ईद जा 3 ॾींहं साफ़ रहिया। इन हवाले सां वधीक असीं ॻाल्हि ॿोल्हि कंदासीं शहरनि सां त उन्हनि जो छा चवणु आहे। गड़ी खेरो में टाउन कमेटी अमलो मुकमल असां सां सहकार करे थो। जेके बरसातनि दौरान ड्रेनेज जो निज़ाम उन्हनि बहितर कयो ऐं हलदड़ बरसाति में टाउन जो अमलो कम में मसरूफ़ हुयो। बनस्बत जेके बि पसगिरदाई में शहर आहिनि उन्हनि खां तमामु बहितरीनु कमु गड़ी खेरो टाउन कमेटी जो रहियो आहे। जेके उजरियूं वग़ैरह जेके जानवरनि जी ग़लाज़त हुई उन्हनि खे हटाइण में जेको आहे टाउन कमेटी मुकमल तौर ते सुठो कमु कयो।
बक़ाया असांजे शहर जे जेको MPA साहब आहे या MNA आहिनि उन्हनि जी कारकर्दगी बिल्कुलु ज़ीरो आहे। उन जा जेके बि प्रोजेक्ट आहिनि जिन्हनि जा पैसा टेंडर थी विया पर उहे सभु हिन महिल ताईं अंडर कंस्ट्रक्शन आहिनि, जीअं बाईपास आहे या पंहिंजो टर्मिनल आहे। अहिड़ा कुझु प्रोजेक्ट जेके हिन टाइम ताईं नामुकमल आहिनि। बाक़ी टाउन कमेटी जो रवैयो तमामु शहर वासियुनि सां या कोऑपरेट वारो रहियो आहे। जी अज़हर साहब, तव्हां शहर वासियुनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, हिननि जो इहो ई चवणु हुयो त ॿियनि शहरनि जी बनस्बत ॻड़ीखेरो अंदरि साफ़ सफ़ाई जो जेको कमु आहे उहो भरपूर नमूने कयो वेंदो आहे। हितां जी जेकी टाउन कमेटी आहे उहा मुतहरिक आहे। हितां जा जेके स्वीपर आहिनि उहे पंहिंजूं ड्यूटियूं सरंजाम ॾींदा आहिनि। ऐं हिते जेके बरसाति जेका तेज़ बरसाति चौमासे जी उन दौरान बि शहर अंदरि जेको पाणी बीठो थियो उहो जेको आहे ड्रेनेज जे बहितर निज़ाम जे करे हितां घंटे अंदरि बरसाति जे बंदि थियण खां बाद घंटे अंदरि जेको आहे त हितां जा रोड रस्ता जेके आहिनि उहे घुमण जे लाइक़ु थी विया। ऐं इहो पिणु तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां त ईद जे दौरान जेके बि हिते क़ुर्बानियूं थियूं, जेके बि जानवरनि जूं खलूं हुयूं, उन्हनि जूं ओजरियूं हुयूं, जेका बि ग़लाज़त हुई जानवरनि जी, टाउन कमेटी जे तवसल सां उहे बि हितां जेको आहे स्वीपर खणी करे शहर खां परते वञी उछलाए आया आहिनि। ऐं हिते कुझु रोड रस्ता अहिड़ा आहिनि, तव्हां शहर वारनि जी ॻाल्हि ॿोल ॿुधी त जेको सिविल अस्पताल तरफ़ रोड वेंदो आहे उहो रस्तो जेको आहे त रोड उते ठहियल कोन आहे। रोड कचो हुजण जे करे उते गप गिरचण थी वेंदी आहे। मींहुं सबबु उते जेके खॾा आहिनि उनमें पाणी भरिजी वेंदो आहे, जंहिं सबबु उते मरीज़नि खे जेको आहे वञण में तकलीफ़ थींदी आहे। ऐं इन ई रस्ते सां जेको आहे त गर्ल्स स्कूल ऐं बॉयज़ हाई स्कूल बि आहे, जिते शागिर्दनि खे पिणु तकलीफ़ जेको आहे दरपेश ईंदी आहे हितां क्रॉस करण खां। हिननि शहर वारनि इहा अपील कई आहे त शहर जे ॿियनि रोडनि जीअं इहो रोड रस्तो बि पको करायो वञे त जीअं बरसाति थी थिए या को बि अहिड़ी का शइ थिए थी त जीअं शागिर्दनि खे मरीज़नि खे स्कूल या अस्पताल वञण लाइ का बि तकलीफ़ न अची सघे। जी ॻड़ीखेरे खां पोइ असां हाणे रुख़ कंदासीं जेकबाबाद ज़िले हेडक्वार्टर वारे शहर जेकबाबाद सिटी जो। जेकबाबाद हिकिड़ो हेॾो सारो शहर आहे ऐं उते बि क़ुर्बानी जी जानवरनि खे ज़बह कयो वियो ऐं बारिश जे करे पाणी मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बहिजी वियो, रोडनि ते रस्तनि ते घिटियुनि में बहिजी वियो ऐं जानवर ज़बह कया विया। उहा गंदगी फैलिजी वई, ख़ासि करे जेके कची आबादी वारा इलाइक़ा आहिनि उते त ॼणो ज़िंदगी अज़ाब बणिजी वई पाणी जे बीहण जे करे, छो जो उते अञा ताईं को तरक़ियाती सूरत हाल बहितर कोन्हे, उतां जी ड्रेनेज बहितर कोन्हे, उतां जी घिटियूं उहे साफ़ु सुथरियूं कोन्हनि, बहितर कोन्हनि, पकियूं कोन्हनि, जंहिंजे करे बि उते तमामु घणो मसइलो थियो आहे। ऐं माण्हुनि खे तकलीफ़ जेका आहे हिन ॾियारनि ईद वारे ॾियारनि में तमामु घणी तकलीफ़ खे मुंहुं ॾियणो पियो आहे। उन सॼी सूरत हाल खे सिंध TV न्यूज़ जेकबाबाद ज़िले जे रिपोर्टर ज़ैन सरकी रिपोर्ट कयो आहे। अचो त जेकबाबाद शहर जी सूरत हाल खे ॾिसूं। जीअं त सभु शहर में मुसलसल बरसातनि खां पोइ जेको आहे उज़ई वारा 3 ॾींहं जेको माण्हुनि पारां क़ुर्बानी कई हुयूं, उन जो जेको गंद कचरो आहे, गज़ालत आहे, उहे रोडनि ते फिटो कयो आहे। उन सिलसिले में वञी करे शहर जे मुख़्तलिफ़ पाड़नि में वञी ॾिसंदासीं, उते माण्हुनि खां पुछा कंदासीं त म्युनिसिपल इंतिज़ामिया पारां केतिरो पंहिंजे शहर जे अंदरि सफ़ाई सुथरा निज़ाम ते कमु कयो आहे या ज़िले इंतिज़ामिया पारां उन ते केतिरी जेको नोटिस वठी उते माण्हुनि खे सहूलियत ॾिनी आहे। उन सिलसिले में शहर जे मुख़्तलिफ़ पाड़नि में वञी करे उते माण्हुनि खां पुछा कंदासीं त उनजो छा चवणु आहे। हिन टाइम बि असीं शहर जे बिस्मिल्लाह बाग पाड़े में बीठा आहियूं, जिते असां सां गॾु शहरी बीठा आहिनि। उनको पुछा कंदासीं त तव्हांजे पाड़े जे अंदरि छा सूरत हाल आहे। जेके 3 ॾींहं पंहिंजे इज़ई जा हा, उन्हनि 3 ॾींहंनि में जेके माण्हुनि क़ुर्बानी कई हुई, जेके गज़ालत रोडनि ते फिटी कयूं, उनखे खणण जे लाइ सफ़ाई सुथरे लाइ केतिरो इंतिज़ाम थियल आहे, या बरसाति खां पोइ जेको पाणी आहे, जेको ड्रेनेज जो निज़ाम आहे, उहो कीअं आहे। इहे सुवाल खणी असां माण्हुनि खां पुछा कंदासीं छा चवणु आहे। दादा, असांजे पाड़े जी सूरत हाल इहा आहे त न ड्रेनेज सिस्टम आहे, न सफ़ाई जो को निज़ाम मौजूदु आहे। हिते हे माना 3 ॾींहंनि खे छॾे करे हूअं बि असांजे ॾिसंदो त महले में जेको आहे सो तमामु घणो गंद जा ढेर पिया हूंदा। जिते किथे तव्हां पोयां मुंहिंजे हुन पासे खां ॾिसो त गंद जा ढेर हिन ऐं पाणी जेको आहे बीठो आहे हिन 3 ॾींहंनि में। ऐं हुन खां हफ़्ते अॻु में जेको असांजो हिते बरसाति पई आहे, उन में इलाही पाणी जेको आहे सो जमा थियल आहे। पहिरियां बि असांजे नालियुनि जो ड्रेनेज सिस्टम न हुजण जे करे नालियुनि जो पाणी असांजे रोडनि ते ई बीठो आहे। त हाणे जॾहिं बारिश पई आहे त उहो अञा वधीक ईअं सम्झो माण्हुनि जे घरनि में बि पाणी बीठो थो। असां वारे पासे त म्यूनिसिपैलिटी वारा ई सम्झंदा आहिनि, असांजे लाइ इन में आहे ई न, हिते ईंदा आहिनि। बाक़ी ॿिए शहर जी सिचुएशन बि तव्हां इहा ॾिसो त हिन बरसाति ॼणो थोरी बरसाति पवे थी या मतिलबु घणी बि हुई बरसाति, पर इहो सिस्टम असांजो माना एॾो फेल वियो आहे जो जॾहिं बि बरसाति पवे थी त उहो हफ़्तनि जा हफ़्ता पाणी
पंहिंजो शहरनि खे परेशान करे थो, बीमारियूं पैदा थियनि थियूं, माण्हू तकलीफ़ में पइजी वञनि था, सभु कुझु थिए थो पियो। त ऐं ईद जे ॾींहंनि ते ज़ाहिर आहे हिन ईद ते वॾी ईद ते माण्हू जेको आहे सो उज़ई वग़ैरह कंदा आहिनि, त उनजो तमामु घणो गंद कचिरो आहे, उहो तमामु ख़तरनाक क़िस्म जो हूंदो आहे, जेको तव्हां ॾिसंदव त को अहिड़े क़िस्म जो प्लान कोन्हे, कोई अहिड़े क़िस्म जो, हालांकि गाॾियूं बि बीठियूं थियूं, USAID ॾिनियूं आहिनि, ॿिया सभु कुझु आहे, पर उनखे इस्तेमालु कजे कहिड़े तरीक़े सां कजे, सॼे शहर जी सफ़ाई कजे, उहो को अहिड़े क़िस्म जो निज़ाम नज़र न आयो आहे असांखे। न कुझु बि न, कहिड़ो प्लान, तव्हां पाण ॾिसो था, घुमो था सॼे शहर में, त किथे बि को न प्लान त पंहिंजी जाइ ते, किथे को नज़र ई न ईंदा। जेके आम ॾींहंनि ते ड्यूटी कंदड़ सफ़ाई वारो अमलो आहे, या उहो बि ईद वारे ॾींहंनि ते ॼणो छुटियुनि ते वेंदा आहिनि हलिया, ऐं अञा वरी जेको हाल जेको आहे शहर जो, उहो वधीक अञा ख़राबु थी वेंदो आहे। त को अहिड़ी का सार संभाल शहर जी न आहे, लावारिस शहर थी विया आहिनि, ॼणो का गवर्नेंस जी एॾो फुक़दान आहे जो मतिलबु छा चइजी सघे थो। कोई मॉनिटरिंग न आहे, ऑफिसर शाही खां कोई पुछा गछा न आहे, अवाम बि बसि ख़ामोश वेठो आहे, कोई ॿाहिरि निकिरण जे लाइ तयारु कोन्हे। लोकल गवर्नमेंट जा नुमाइंदा आया आहिनि, त उहे हाणे वीचारा छा कंदा, उन्हनि खे अञा ताईं हलफ़ ई न आहिनि खणण जो। तंहिंजे करे सूरत हाल तमामु ख़राबु आहे, जिते किथे तव्हांखे पाणी नज़र ईंदो, गंदगी बीमारियूं पैदा करण खे, ईद खां पोइ तव्हां ॾिसंदव त केतिरी बीमारियूं पैदा थियनि। वञो जिम्स वञो, सिविल हॉस्पिटल में ॾिसो, इलाही माण्हू जेको बीमारियुनि में ईंदा, ऐं इहा सूरत हाल ॾाढी ख़तरनाक आहे। इहा रोज़ बरोज़ वञे थी ख़राबु थींदी, इहो को बहितर सूरत हाल न आहे। जो असां हेॾा फंड्स अचनि था, उनजे बावजूदि असां इहा उमेदु कयूं पिया त को बहितरी थींदी, लेकिन असांखे बहितरी थींदे नज़र नथी अचे। लाज़मी तौरु इहो इन में क़बर आया न आहिनि, जिते गंदगी हूंदी आहे उते बीमारी वधंदी आहे, वबाई बीमारियूं वधंदियूं आहिनि। असां वटि सिहत जो अॻ में ई नाक़स इंतिज़ाम आहे, महांगाई आहे, ग़रीब गुरबो आहे, तंहिंजे करे इनखे जेतिरो जल्दी सफ़ाई न थी त इहे बीमारियूं वधंदियूं ऐं अवाम वधीक परेशान थींदो। तक़रीबन मां सम्झां थो त काफ़ी हंधनि ते पयूं आहिनि ज़रूरु, पर उन्हनि जाइनि ते अमलो न आहे पहुतो, उते बि अमले खे पहुचण जी ज़रूरत आहे, उनखे खणायो वञे त जल्दी बहितर आहे। सख़्तु तकलीफ़ में गुज़रिया, बेरोज़गारी, महांगाई, गंदगी, पाणी, घरनि जे अॻियां तक़रीबन जेके कचा असांजा इलाइक़ा आहिनि, उतां जो आवाम त तमामु सख़्तु मुतासिर थियो आहे। ऐं टफटाइल बि त सॼे शहर में न आहे लॻल, ऐं मुख़्तलिफ़ इलाइक़नि में लॻल आहे, पर उन जे बावजूदि बि टफटाइल अहिड़े अंदाज़ में लॻल आहे जिते हेठां ई आहे उते पाणी बीठो आहे। टफटाइल जो बि को तर, को बि निकाल पाणी जो न रखियो आहे, तंहिंजे करे टफटाइल बि असांखे पाणी में ॿुॾल नज़र अचे थी पई। तव्हां क़ाइदे आज़म रोड ते वञो, कोटिया रोड ते वञो, मुख़्तलिफ़ रोडनि ते वञो, त उहा टफटाइल बि जेकी आहे उहा बि पाणी में ॿुॾल आहे, सिर्फ़ु इन जे करे जो उनखे सही माना में न लॻायो वियो आहे। तक़रीबन 12 ॾींहं थी विया आहिनि, पाणी हिते ई बीठो आहे। म्यूनसिपालिटी वारा कोन था अचनि हिते, नंढे ॿारनि खे, वॾनि ॿारनि खे वॾी तकलीफ़ आहे। जेका हाणे ईद गुज़री वई, इन ॿारनि में अच वञ करनि पिया, उहे ॿार न पिया अचनि, रक्षन ते अच वञ करनि था, जेके पर पिया ॾेई करे पंहिंजो क्रास करनि था। हीअ असांजो दुकानु आहे, बर्फ़ ईअं रखियलु आहे, कोई बि नथो अचे। कंप्लेंट कई आहे, असीं पाण ॾिसी था वञनि हिते, पर अचनि कोन था। अॼु सुबुह आया, उहो परियों पासो कढी विया आहिनि, हिते न आया कढण लाइ। बीमारी बि हिते पैदा थिए थी। हाणे तव्हां पाण बीठा हो, ॾिसो था धप केॾी आहे हिते, नंढड़ा नंढड़ा जीवड़ा पैदा थी विया आहिनि हितां। वॾी तकलीफ़ थिए थी साईं, हुतां मस्जिद खां हेसी ताईं अचनि था, रक्शे ते अचनि था ॿार। हा, पर पैदल हिते कोई कोन नथो अचे, न सफ़ाई उहा थियल आहे, उहे पंहिंजी पाण मदद पाण था करनि। न म्यूनसिपालिटी वारे त कोई बि नथा। 3 ॾींहं आहे ईद के सर, कोई बि न आयो आहे हिते। गंद उते जो उते पियो आहे, पाणी तव्हांजे अॻियां ॾिसो था पाण केतिरी तकलीफ़ आहे। ए साईं ईद खां अॻु में बीठो आहे। हा, अहिड़ी हालत आहे जो बच्चो न्याणी श्याणी टपी बि नथी सघे। हिते को पुछा करण वारो कोई बि न आहे, सम्झनि न पुलिस पार्टी आहे, न ॿियो कोई आहे जेको वोट वठणु ईंदा आहिनि। उन टाइम ते हो कंदा आहिनि, मिसाल पेरनि ते बि किरंदा आहिनि, वरी वोट वठी वञनि था, सुञाणीनि ई नथा केरु आहिनि केरु न आहिनि। केॾी तकलीफ़ आहे, ॿाल बच्चो न्याणी श्याणी, ईद जा ॾियारा आहिनि, अहिड़े ॾियारनि में बि का सफ़ाई न आहे, सम्झनि। मुनिसिपल जो अमलो अचे थो? नथो अचे साईं, अचे या पोइ एॾो गंद काॾों हुजे हा। हो मुनिसिपल ज़मींदारनि जे जेके ज़मींदार आहिनि उन्हनि जे घर वञनि था, वॾेरनि जा कमु करनि था, गवर्नमेंट जे कम खे हथी नथा लाइनि। असां आम इहा शइ ॾिसूं था, ज़मींदारनि वटि, वॾेरनि वटि, जेके वॾा वॾा ठाकर आहिनि उते वञी जेको आहे त कमु उन्हनि जो करनि था। बाक़ी हेॾे तवजो न आहे शहर में, न घिटी घिटी में यको पियो आहे साईं। यको तव्हां पाण ॾिसो था, यको पियो आहे, केॾी हालत गंदो घिटी आहे बि। असां पाण जेको आहे त डोला बोला खणी पाणी कढियो आहे, त नंढड़ा मासूम ॿाल अचनि वञनि। हा, हुते पियल आहे साईं, केरु खणे, कोई बि नथो खणे। म्यूनसिपालिटी वारा का शइ तवजो नथा ॾियनि। हा, लाज़मी धप थींदी साईं, कीअं न थींदी धप आहे, बीमारी आहे, शिमारी आहे, सम्झे न। को टपण जो बि रस्तो, टप त माना जेको आहे त सॼी जान में जेको आहे त गंद हलियो थो वञे, बदबू हली थी वञे। छा थियणु खपे? सम्झ बसि हाणे कोई पुछा न सही, थियणु छा खपे, करणु त हर शइ खपनि, पर नथा करनि। को तवजो न आहे, न म्यूनसिपालिटी, न वोट वठण वारा, सम्झनि कोई बि उहो नथो करे।
तक़रीबन हफ़्तो ॿ थी वियो अथनि गंद किचिरो अञा हले थो ऐं बरसाति जी वजह खां गंद किचिरो घणो थी वियो आहे ऐं बरसाति जी वजह खां पाणी रोडनि ते पइजी वियो आहे ट्रैफिक खे तमामु घणी तंगी थी वई आहे सर घटि उहा बिजली वञे थी ऐं बरसाति खां पोइ म्यूनिसिपल इंतिज़ामिया कमु करे थी बाक़ी ईअं न सर बरसाति में नथी करे सर हे साईं तक़रीबन 15 ॾींहं थी विया आहिनि इहो ईअं ई गंद किचिरो पियो आहे न का सहूलियत आहे जेका बाद में न का इंतिज़ामिया आहे को माण्हू ख़्यालु कंदो आहे हर शइ जो धप साणियूं थी वञे आस पास घर आहिनि ख़बर अथव पाण खे साईं कहिड़ी बदबू थी वेंदी आहे हे कचिरो हटिजी वेंदो माण्हू सुकून में हूंदा आहिनि तव्हांखे वधीक छा ॿुधायूं साईं न साईं का शइ बि न आहे ॾिसो तव्हांजे अॻियां ई हर शइ पई आहे न साईं कि कंहिं शइ जी सहूलियत न आहे का भलाई थिए का आस पास जा घर आहिनि ॾाढी ॾुखियाई अचणु वञणु ॾाढी मुश्किलात थी वई आहे असांजे लाइ त जॾहिं घटि में घटि 20 ॾींहं थी विया आहिनि हिन में नंढड़ा ॿार बीमार थियनि था वधीक ॿिया बीमारी पैदा थियनि था का सहूलियत न आहे हुकूमत जे तरफ़ो का सफ़ाई जे बारे में ऐं हिन रोड में हर रोड में वञो तव्हांखे कचिरो ई कचिरो नज़र ईंदो सफ़ाई नज़र किथे बि न ईंदी तव्हांखे न पियो आहे जिथे वेंदो तव्हांखे उते ई नज़र ईंदो बदबू ईंदो किथे सफ़ाई जो को इंतज़ाम न आहे हुकूमत पंहिंजो थोरो आराम सां वेठी निंड्रा करे थी बाक़ी ॿियो को बसि उहो त पाण ॿुधे थी हुकूमत पाण ॾिसे पई थी ॿुधे पई थी बसि वधीक जेको करे उन्हनि खे करणु खपे सफ़ाई असांखे महिरबानी करे सघो हिन में बीमारी पैदा थी नंढा ॿार बीमार थियनि था त हिननि जे लाइ कुझु कयो वञे वधि में वधि 25 ॾींहं थी विया आहिनि वॾो ज़ुल्म आहे हिते तव्हां ॾिसो था हिकु भर जो पाणी न कढी सघिया ॿियो ॾिसो था गंद गोश्त हॾा अलाए छा मोछा अलाए कहिड़ा कहिड़ा हिन में हॾा पिया आहिनि एॾो जो धप आहे धप अलाए काॾे साड़े थो हिन में नंढा ॿाल बि बीमार थी विया आहिनि वॾा ॿाल कुझु बीमार थी विया आहिनि कुझु कुराड़ियूं मायूं रहनि थियूं उहे खंघनि मां जुदा बीमार थी वियूं आहिनि का सहूलियत न आहे गवर्नमेंट का मदद न कई आहे जैकाबाद में का रिलीज़ असांखे न मिलियो आहे गवर्नमेंट को का फ़ाइदो असांखे का न मिलियो आहे भाईजान हे पाणी ॾिसो था तव्हां हीअं पाणी यहाँ बि दरिया आहे हीअं ॾिसो बि दरिया आहे हल इहो पाणी त पियो आहे असां पाणीनि में लटा कपिड़ा किना थी विया हे गंद त खणा आहिनि न हे अॾा केरु खणा आहिनि इहे ई असां खणूं घर वारा उहे ई उसाई वारा साईं पिया आहिनि धप तव्हां ॾिसो त सही न गंद सां बॾ विया आहिनि गंद त ॾिसो ढेर पियो आहे ॾिसो होॾे ॾिसो हो ॾिसो साईं होॾे गंद आहे हे गंद न न न न न न उहे आया ई न आहिनि पुछा त ई न आया आहिनि सर पाड़े में घिरण ई न आया आहिनि वोट वठी हलिया विया बसि साईं हा मरी असां ग़रीब वियासीं साईं ला लुड़ी वियासीं जाॾे काॾे ग़रीब मरी वियो साईं जी नाज़रीन तव्हां सॼे ज़िले जे टिनी तालुकनि बशमूल जैकबाबाद सिटी जेको ज़िले हेडक्वाटर वारो शहर आहे उन टिनी इलाइक़नि जी सूरत हाल को तव्हांखे असां आगाही ॾिनीसीं मुख़्तलिफ़ हंधनि ते मुख़्तलिफ़ मसइला बि रहिया किथे म्यूनिसिपल कमेटी जो कुझु न कुझु कमु नज़र आयो ऐं किथे त वरी म्यूनिसिपल कमेटी लाॻीतो जेको आहे उन सूरत हाल में ग़ैर ज़िम्मेदार ॼणा नज़र आई उन्हनि हितां उन मुख़्तलिफ़ हंधनि ते उहो कमु जेको हुनखे करणु खपंदो आहे हंगामी सूरतनि में ई कमु करणो हूंदो आहे छो जो बारिशूं ऐं क़ुर्बानी वारी ईद में क़ुर्बानी जे जानवरनि जे ज़बह करण खां पोइ उहे सूरत हाल जेका बणिजे थी त उनजे लाइ हिकिड़ी हंगामी सूरत हाल में हंगामी ड्यूटियूं हूंदियूं आहिनि ऐं उन में उहे समूरी जंगी बुनियादनि ते कमु करणो पवंदो आहे त जीअं शहर खे साफ़ु सुथिरो रखी सघिजे ऐं माण्हुनि खे उन बदबूदार माहौल खां महफ़ूज़ रखी सघिजे त जीअं ही ईद जा ॾिहाड़ा माण्हू ख़ुशीअ सां गुज़ारनि ऐं साफ़ु सुथिरे माहौल में रही सघनि सूरत हाल तव्हां ॾिठी फ़ैसिलो अव्हां जो प्रोग्राम में वक़्तु हिन महिल पंहिंजी पुॼाणी खे पहुचे थो पंहिंजे मेज़बान अज़हर गुलसरगी खे ॾींदा इजाज़त अल्लाह हाफ़िज़।